केबीसी के सेट पर अमिताभ बच्चन अपनी लाइफ से जुड़ल कई बात शेयर करेना, जवन कबो हंसी मजाक होला तो कबो सीरियस होला। केबीसी के सीजन 15 में अमिताभ बच्चन से जुड़ल कंटेस्टेंट मजेदार सवाल करतना। हाल ही में एगो कंटेस्टेंट अमिताभ बच्चन से रसोई और किचन से जुड़ल मजेदार सवाल कईना, जे पर अभिनेता का जवाब सुन के हर कोई हंसे लागल। दरअसल टीवी सीरियल शो कौन बनेगा करोड़पति 15 के एक एपिसोड में अमिताभ बच्चन से कंटेस्टेंट गैस सिलेंडर से जुड़ल सवाल पूछली। शो में कंटेस्टेंट बिग बॉस से कहली कि आपके घर में सिलेंडर बा। महिला कंटेस्टेंट आगे कहली आप तो किचन में जाते नहीं हुई। ए पर बिग बी जवाब दिहना, अच्छा तोहके कैसे पता बा कि हम किचन में नहीं जानी। अमिताभ की ए बात पर सब हंसे लागल। महिला आगे कहली मेट्रो सिटी में ज़्यादातर घर में सिलेंडर नहीं आवेला। तय पर बिग बी जवाब दिहना, बहुत बड़ी गलतफहमी बा तोहके, हमार बिस्तन जोन बा न वो किचनवे में लागल बा। बिग बी का ये बात सुन के सेट पर सब लोग हंसे लागल। आपके स्टोरी पर का कहे के बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखते रही ABB भोजपुरिया।